डाउनलोड कीजिए आदिशक्ति फिल्म्स ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। इस एप्लीकेशन में आप हमारे यूट्यूब चैनल के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड कर पाएंगे। हेलो माताओं एवं बहनों, माँ अम्बे दुर्गा पूजा समिति विश्वामित्र युवा क्लब गोलंबर बक्सर आपका हार्दिक अभिनंदन करता है और करता रहेगा। जय माता दी, माता दी। Presented by आदिशक्ति फिल्म्स। देवरू के संगे घूमे गईनी बक्सर मेला, फुचुका जिलेबी के लागल रहुए ठेला। देवरू के संगे घूमे गईनी बक्सर मेला, फुचुका जिलेबी के लागल रहुए ठेला। तो योही जे फुचुके पड़ गई भूखल बिगड़ गईल ना, कयो ही जे पूछू के नजर हमर पड़ गईल भूखल बिगड़ गईल ना। दोस्तों पहला अंतर शुरू। सनिया हमर दिले रहन 2000 के नोट हो, फुचुका देख गोलंबर पके दांत भइल कोठ हो। हे सखी सनिया हमर दिले रहन 2000 के नोट हो, फुचुका देख गंगा सागर के दांत भइल कोठ हो। तो सबके खात देखनी हमरो हथवा बढ़ी गईल भूखल बिगड़ गईल ना, कयो ही जे पूछू के नजर हमर पड़ गईल भूखल बिगड़ गईल ना। जय माता दी। शहर के ओरी बढ़नी नहर सिंडिकेट हो, चुनमुन भसुर से हमारा भइल यही जे भेंट हो। शहर के ओरी बढ़नी नहर सिंडिकेट हो, चुनमुन भसुर से हमारा भइल वही जे भेंट हो। तो बड़ा का पापा कही के बबुआ गोदी चढ़ी गईल भूखल बिगड़ गईल ना, कयो ही जे पूछू के नजर हमर पड़ गईल भूखल बिगड़ गईल ना। जरूर सुने। खुश भइनी देखी पहाड़े पाटी के पंडाल हो, रिक्शा पर चढ़ के चलनी किला मैदान हो। खुश भइनी देखी पहाड़े पाटी के पंडाल हो, रिक्शा पर चढ़ के चलनी किला मैदान हो। कलुआ कहिए दिहलस डांट हमारा पड़ गईल भूखल बिगड़ गईल ना, कयो ही जे पूछ
आदिशक्ति फिल्म्स।